के धन से गे बढ़े के मौका हो पहले तू मन से अलगो ही काहे यारबा के धन से माँ चले के छोड़ दो कोई न पसीन करता गे माँ चले के छोड़ दो कोई न पसीन करता गे जइभी तो ससुरवा पियावा चेकिंग करतोगे जइभी तो ससुरवा पियावा चेकिंग करतोगे। काची हो उमरिया छौड़ी करे नहीं प्यार गे अभी से इतना काहे रखो ही तो यार गे रखो ही तो यार गे। काची हो उमरिया छौड़ी करे नहीं प्यार गे अभी से इतना काहे रखो ही तो यार गे। पैको सबाद न तोरा में दोसर सौतीन रखतोगे पैको सबाद न तोरा में दोसर सौतीन रखतोगे जइभी तो ससुरावा खतरा चेकिंग करतोगे जइभी तो ससुरावा पियावा चेकिंग करतोगे। बात मान सुनक छौड़ी कोई न दे तो काम गे पिया घरे जाके झूठो वो भी बदनाम गे बात मान सुनक छौड़ी कोई न दे तो काम गे पिया घरे जाके झूठो वो भी बदनाम गे। अवधेश सूरज तोरा महिन करतोगे के बिहारी कमल से तोरा महिन करतोगे जइभी तो ससुरावा पियावा चेकिंग करतोगे जइभी तो ससुरावा भतरा चेकिंग करतोगे।